परसनिए समाट लगता नवादा परसनिए समाट लगता फलानावा के लइका रंगदार लगता नवादा परसनिए समाट लगता बैठा जी के लइका रंगदार लगता बैठा जी के लइका रंगदार लगता जी के लइका रंगदार लगता जाला तहाँ कर पूरा रंगदारी मारता वे गोली तो के तैयारी ए माई बारा डर लगता के तैयारी जहाँ जाला तहाँ कर पूरा रंगदारी मारता वे गोली के तैयारी कुछ कह भाई हीरो बाज लगता कुछ कह भाई हीरो बाज लगता फलाना के लइका रंगदार लगता नवादा परसनिए समाट लगता बैठा जी के लइका रंगदार लगता बैठा जी के लइका रंगदार लगता राइटर पंकज से मिलल बाटे हो संग ही दिनेश पंकज भिरल बाटे हो संग ही दिनेश पंकज भिरल बाटे हो राइटर पंकज से मिलल बाटे हो संग ही दिनेश पंकज भिरल बाटे हो यूपी बिहार पूरा लाइक करता पूरा लाइक करता यूपी बिहार पूरा लाइक करता बैठा जी के लइका रंगदार लगता नवादा परसनिए समाट लगता बैठा जी के लइका रंगदार लगता बैठा जी के लइका रंगदार लगता SSPM म्यूजिक गोपाल।